या नाली भी साफ करनी पड़ेगी। गोबर बहा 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 कती कंडम कर दे हैं। क्या हो गया? अरे आजा। बैठा रह। बस मैं बैठा हूँ। आप राजी हो रहा, के बात सै? अरे कुछ नहीं। हैं? आज ससुराल जाऊंगा भाई। ससुराल जाएगा? हाँ, चलता हो तो चाल। ना भाई, ससुराल हांडै तू, मेरा क्या काम तेरी ससुराल में? मैं तो ये पाणी दे के आया हूँ, सोऊंगा आराम तै। अरे सो। रात नै ओसरा था। पाछे सो लिए, ससुराल में काम ना होया करे। अच्छा घी बूरा खाइए भाई। अच्छा। ध्यान मान दवा के ल्याऊंगा। बस भाई, तू खाया घी बूरा, ठीक है, पर वो सही कहे, चल तो उड़ै मैं बेबे के भी हो आऊंगा, पूजा के। अच्छा, अच्छा। हाँ। जब पहले ससुराल चालेंगे, उड़ै तै माल लेकर फिर बेबे नै दे आवांगे। ना भाई, देख, मान मून ते बेबे कै जाणा जरूरी सै, उड़ै जाए पीछे इसा होवै है। फिर बेबे कै यार मैं नाटू हूँ, बेबे कै भी चालेंगे। अरे नहीं मान्या कर, मैं तो उड़ै तू खा लिए घी बूरा, बेबे कै जाऊंगा। ठीक सै, जब कोढ़ा नहीं जागा। ना तो वा काली मानेगी फिर। ठीक, कोढ़ा नहीं जागा, तू बाइक ले रहा उड़ै तै, मन्नै भी गेर ले चालिए। तेरी भी तो मेरी ए गेला चालण का प्रोग्राम बणावै था के सूरज फेटेगा, वो तै कहूँ, वो गेला चालिए। साची बूझे तो मन्नै बेरा था, तू ओसरे पर जा रहा है, अर तू बाट में बैठा था मैं। अच्छा। हाँ, मका टाइम होण हो रहा, हरी बात। तू न्यू करे ना भाई, एक मोटरसाइकिल ले ले, ये तो सारी आने का काम हो गया तेरा, ससुराल जाने का। बात तो ठीक। मेरी कत्ती बाट देखेगा। ना, बात तो ठीक है, वो अपन नै भी तो लेणी पड़्या करेगी। चलो, ठीक सै तो। ठीक सै तो। जा रही है कि आड़ै सै? अरे आड़ै सै, आड़ै। फिर के करके आओगा भाई ससुराल में? फेट आऊंगा भाई, मेरी सासू बीमार हो रही सै, बेरा ले आऊंगा। ये पड़्या है कती। और ससुराल में जाण तै इतने पोथी पाथ्या का काम हो लिया के? इब तो 2 महीने बंद है। बंद। पोथ्या का शुरू होगा, जब हम पोथ्या का कर लेंगे। चलो, ठीक सै भाई। ठीक सै। और के? जा नहाया, क्यों बकवास कर रहा है? तगाजे जा, फिर वार हो है। चलो, ठीक है भाई। कितना भर गया रे? अरे भरया, 3 किल्ले भर का आया हूँ। चल, ठीक सै भाई। हैं? मारी, ये भैंस घाम में बंध रही। ए बेटा, इब तो घाम उठता सै, इतना तो तेरा कित घाम सै? चल, चरा ले, नहर करूंगी, निमटी सूं काम तै। तावला भर आया तू तै। भर आया। ट्यूबवेल चला लिया था, ओसरे ओसरे में तै के भर दे। के कह था? न्यू कहूं था मैं पूजा कै हो आऊं। पूजा कै हो आवे? हाँ। बेखामखा, बाहर तो बाहर नहीं सुथरा लाग्या करे बेटा। रमलू जा है। रमलू जा है वो बाट का? हाँ। ए सूरज, तू के यारी कर रहा सै? सारे तेरे ढब्बी पाछे तो तेरे मुंह पै तै कहते कोन्या। जाट भाट, जाट भाट, जाट भाट। अपना और नाम उनका तो धुआं उठ प्रसिद्ध करवा लिया तन्नै। अरे तू के बाट बाट का कर रही है, वो के माणस कोनी? ठीक है। पर वो बात भाई, यारी तो यारी हो, समाना खोल शांति, पर तेरे औरां की बात बताऊं सूं। अरे कित ले जागा वो, के काम लेकर आया उसनै? ससुराल जा सै, ना कर सै भाई, चाल दोनों हो आवांगे। तू आने दे, वो तो ब्याह राख्या सै उड़ै। हाँ, उड़ै ब्याह राख्या सै। ठीक, ठीक। फिर बेटा, नाट जांता। नाट, मैं जाणा सा, ठीक है, घणे दिन हो गए पूजा कै जाए। तू ना माना, तेरे दिमाग में आएगी, पर एक बात सुन ले, जब गाम तै लिकड़ै ना, नगर खेड़े की जान मत भूलिए बेटा। मैं ना भूल्या करता माँ, सारी हाण याद रहे मेरे, ठीक है। ए बेटा, मेरे तो वाही बात सै, इबी भी न्यू रह सै, जणू तू बालक सै, कदे भूल ना जा। मैं तो नगर खेड़े नै इतना मानूं सूं भाई, किमे पा काटा हो जाए, नगर खेड़े की जरूर माथा टेक आओ ना। नहा लूं मैं। बेटा, म्हारे तो सब क्या की सुख शांति सै। तू बेफिक्र हो कर रह। हाँ, तो नगर खेड़े की जा बोलिए बेटा, बोलिए रे, चाल रोटी घालूं सूं, रोटी खा कर जब जाइए। मैं उड़ै खा लूंगा पूजा कै, वार हो है। कित बेबे नै दुखी करेगा, तू नहा गा, इतने मैं रोटी घाल दूंगी। क्या मैं दुखी हो वैसे? ठीक है बेटा, खा लिए जा। उसनै कह दी होगी ना, तगाजे तै आइए भाई, यार का कहा नहीं टाल सकता। वाही बात सै जीजी, बालक के तो दिमाग में अपनी मर्जी चालना है। क्यूकर समझा लूं, न्यू कहूं तेरे मत जावे, ये वो आई ना रही थी, पर कित सुणै है मेरी। खा लिया, बहू ना खून। देख कच्चे पक्के क्यूकर फोड़ दे और ठर दिए आए। ये खा लिया है खून पापण नै। बता देख क्यों ये नाश कर रखा के तो आड़े करना था संगवाती। कित कित रोताली ना। हाँ बेटी। आग लाग रही सै घर में। अरे क्यूकर लागी? ओ बटेऊ सो था ना बैठक में, सारी में आग लाग रही, बेड के गद्दे में आग लाग कर सारा जल गया। अरे मैं न्यू ए चाहूँ थी, यो बटेऊ ना है किसे दिन का भी। आग उग तो बुझा दी लाग के सारे नै, और खड़्या होकर देखण लाग रहा, मन्नै कही आग बुझवा दे। बोला, मैं क्यों बुझवाऊं, मैं तो आड़े का बटेऊ सूं। अरे, मैं जब भाई को थी ना था जो या लेता यो इब ताना पड़ेगा, यो सारी सब क्या का नुकसान करेगा, यो और पापी। तीसरा दिन आया रे भरमा बटेऊ का कि मैं यो सांग हुआ, तीसरा दिन आया रो ससुराल में। जा, 1 घंटा हो जा, 2 घंटे हो जा, ये दिन रात ही आगे पड़्या रहा, एक हफ्ता हो लिया पड़े ना कमीन ना, काढना पड़ेगा वो। भरमा एलईडी जल गई है, वो पलंग घल रहा था, वो भी जल गया, कुर्सी भी है, और सारा बेड का कति नाश उठ रहा है। अरे, ये बटेऊ ना तो बेबे तावांगे यार, तो कोन्या। एक हफ्ता हो गया, तो कुछ महीना तो आ जाओ यार, तो बैंक के कर देगा नुकसान यो। ठीक है। कल तो दारू दूरू पी है, तो शक्ल सीख पाती हूँ ना। बेरा कोन्या, न्यू कहता मन्नै ना लगाई, बोल्या, वो तो बाहर निकल लिया था। ये बेबे, बोले, आप लागी चाल सै। देखेंगे, कमी के बीच ना सा हूँ। आ जा। देख, यही बटेऊ की के शर्म बाज रही है, यो बेहुदा। देख, यो बेहुदा, देख। अरे माँ, इसी के गलती होगी, कति न्यू हाथ तोड़ दिया था मेरा। सब के फूक दिया, कुत्ते ते न मारा। फिर के मन्नै फूक दिया, मेरे पे क्यों ताता खा री सै? ये दारू पीनी छोड़ दे, और ये सीख बगानी छोड़ दे। मैं तो ठीक है। ना, ना तो दारू पीता, ना सिगरेट पीता, ना बीड़ी पीता। मन्नै के बेरा क्यूकर लागी अर क्यूकर ना। वो ना पहले रोई थी, मैं ये मत थाम भाई ना, ना यो किसे दिन का। फिर 1 घंटा, 2 घंटा डांट्या करे बटेऊ ना। पर मैं न्यू बता, यो सो था बैठक में, अर न्यू कह मैं बीड़ी मेरा कुछ पीता ही ना, तो आग क्यूकर लागी, न्यू पूछ ले। के बेरा ही मन्नै क्यूकर लागी? आग बुझवाण की कही जब नाट गया। फिर बटेऊ बुझाया करे के थारा का ससुराल में तारे आया, तेरी माँ नहीं हो, तेरा घर कोनी। थारा गामरा मर गया। हैं? मैं थारी आग बुझाऊंगा। तू टिक्कड़ क्यूकर खा ले हमारे, हैं? तेरे आग ना दिखी। तू मीठी मीठी बोल रहा है, और जब ताती ताती पोक दे है, तो मैं भी खा लूं। मेरे ताई मंद लगाने की जरूरत नहीं, ये खा लिया ताती, क्यूकर खावा गाय खा लिया ताती। और ना पोवा, और ना खुआवा, ना तेरी मान करूं। ठीक सै। मन्नै तेरी मान की जरूरत ना है, ठीक सै। धक्के खाता कितना आंडी है। मेरा घर सै, बेघर का ना हूँ मैं। तेरा घर सै, लकड़ी के हफ्ता हफ्ता दी डट्या कर, अपने घर आ रहा करे। फिर तम कहा करते, आ जा जो डट जा, आ जा जो डट जा। ज्ञान ना था ना कति ना डाटू आन पूछे तो ना। इबे नुकसान हो रहा है, इसके भरपाई कौन करेगा? ऐसा हमारा तो इतना ब्योंत कोन्या काम अटक लिया। अरे तू कहेगी तो मैं कैश पहुंचा दूंगा, ठीक सै। फिर पहुंचा दे रे, 5-10 लाख हम ढूंढे बना लेंगे, साई साहूकार है तो। हाँ, जब घरा जा लेंदे, पहुंचा दूंगा, तू क्या ना खाई? ठीक है। हैं? शर्म बाज इसे तो मैं न्यू कर दिया करूं, चुट। कदे ना करा, करवाऊं के? हैं? करवाऊं ये चुटकी तेरी? म्हारी छोरी आगे नू निकल देगा। इसने शर्म कोनी आंदी के हो रहा है, तो नू बतला। के रहा, आग दिमाग में चढ़ गई है, मैं थारी छोरी कोन्या, थारी बहू सै। ठीक है। मैं तो छोरी बहू है, कह ला रही सूं। अर न्यू ना मारा कर बटेऊ के, अर गली मारा क्यों ना, हाँ? इसने है ना भरमा काट दे, नू कोनी लिकड़ाई हो। ना बेटा, बटेऊ देखे तेरे तो तड़ा तड़ा देखे। मारने देने की मत करे है ना, मत वो देवे, और मैं तो यो चाल्या, ठीक सै। सीधा गधा, हाँ। धक्के खा। और घणे बोले, थारी छोरी ना फांसी तोड़ दूंगा। चल। तोड़िए तो तन्ने देखांगे। तोड़ेगा तू। तोड़ के दिखाइए। तोड़, तू ही बात तोड़ मेरे आगे। डट जा, हाँ। माँ है तू, मैं कुछ ना कह सकता, ठीक सै। बतेरे हाँ, माँ की तो तन्ने बड़ी राख राखी सै। राखी वो सब क्यों फूक दिया? ये माँ कितना जोर अरे फिर मन्ने फूक दिया के? मेरे से पूछे। क्या है? हाँ, के उस ढूंढ में के था वो अब सब में? था। सब क्या था? वे कड़ी पड़न ना हो रही थी थारी। हाँ, चोखा ही, चोखा ही जल गया तो बन जागा, ठीक सै। पीसे पहुंचा दिए तो बन जागा, नुए ना बने। पीसे पहुंचा दिए। ठीक है, मारा घणी जोड़ी पाट रही सै थारी। पाट रही मारी तो तेरी मारते ही फालतू पाट रही, जब ताड़ आड़ पड़ा तू। घणी ना बोले। और मैं काट दे इस धक्के मार काट दे, नू कोनी निकड़ाई हो। दे तो, कितना ऐसा। बढ़ना चाहिए नहीं बढ़े। बोलना सीख लो। बोलना सीखना चाहे। बोलना सीखा, तू सीख। तेरा वर्गे बटे होते होंगे। नू भी शर्म लाज कोनी के कर रख्या सा। बोलना इतना हरे। जा बेहोश है या देता, और पाछा मत मुड़ जाइए। हाँ। माँ, बहुत करड़े मारे है, बहुत करड़ी कामची ले रही सै। और किसके जाऊंगा? ब्याह तो थारा है, क्यों पड़ोसियां के जाऊंगा? और पड़ोसी कै दिन डांट लेंगे। भाई पाट्या तो चाला ही। पहली बात तो या, अक वा आग लागी तो लागी क्यूकर? वा बात सै, मेरे धोरे तो कोई लोटा भी ना था, अगले बीड़ी सिगरेट का पतंगा ए पड़ जा। होया तो चमत्कार है। और दूसरी बात, जिसी मेरी बेइज्जती होई है, उसी किसे की भी ना होवे। देख, मेरी सासू ने किसी गाल धुप्पड़ के भूंडी बेइज्जती करके मैं काढ्या हूँ। पर वा बात सै, बेइज्जती करवा के मैं भी ना जा, क्यूंके मन्ने आग ला रखी है, मन्ने नहीं लाई। इस बात ने साबित करके जब जाऊंगा, ना तो गाम में भी मन्ने वा बात सै बड़न का चोर हो जाऊंगा, राड़ भी आण का चोर हो जाऊंगा। के बेरा दो माणसां में कित बात चाल जा। बेरा ना के बतलावे है सासू बहू। कोडाणा सी आवेगी, देख ले इनकी। मुंह के बोल नहीं थे, आज न्यू घुट घुट का बतलावे है और बटेऊ बाहर खड़्या है। के देख सै तू बार बार, गया नहीं आड़े, तन्ने शर्म नहीं आती है? कति बेशरम होया खड़्या, पंचायत करूं। पहली बात और भी किमे कसर रह रही है के? पहली बात तो लिमिट में बोल, बटेऊ सूं मैं, कोन बेरा ना बटेऊ, ठीक है, बटेऊ वाले काम ना करा। और सुन ले बात, चुरी हो के मन्ने आग नहीं लाई, ठीक है? यो है ना, तुम झूठ बोलो हो। और क्यूकर लागी, आपे लागी? देख, यो तो चाहे चमत्कार ला ले, चाहे कुछ भी ला ले, मन्ने इस चीज का ज्ञान नहीं सै, मन्ने ना लवाई, लाई। फिर तू के कहना चाहता, ना लगाई है? मैं न्यू कहना चाहूँ, मन्ने बढ़िया तरिया घाल दे, न्यू बेइज्जती करके तुमने घाल दिया। के मुंह लेकर जाऊंगा मैं, जब मेरी गलती ए नहीं, और तो मैं क्यूकर जाऊंगा? ठीक सै, जब हमने तो के बेरा ही, म्हारे तो आग लागी, तू लोट्या था ज्यादा, ठीक है। अच्छा, और कोई लोटता, तू लोटती, तो फिर के तेरी सासू तन्ने घर तै काढ देती, हैं? ना, मेरी सासू क्यों काढ देती? मैं के और मैं काढ दिया, मैं काढ दिया, अरे मैं थारी छोरी ने काढ दूंगा। तू छोरी ने क्यों काढ देगा? क्यों, मन्ने तो 70 ओडे हैं, मर्द माणस के ने के लागे ओडे लेते। ठीक सै, तू इब चल्या जा, ठीक सै, मैं मेरी सासू ने समझा दूं, तेरा ना लाई तो, ठीक सै ना? हाँ, ठीक सै। चल्या जा तू, सुथरे उसने कह दिए, और वा बात सै, फोन भी करती रहिए। हाँ, ठीक सै, मैं कर लूंगी, तू चल्या जा ना, देख लेगी ना, मेरे भी मारेगी। ना, ठीक सै, और देख, बड्डी लुगाई सै, सुथरी तरिया उसकी संभाल कर ले। ना, ठीक सै, तू चल्या जा इब। पर जी तो इसा करे है, अक या काल ने है ना मर जाएगी, दाग पे भी ना आऊं। और वा बात सै, बटेऊ कड़े दाग पै आया करे। ठीक सै, तू चल्या जा इब। ठीक सै। ओ। हाँ, चौधरी साहब, ठीक ठाक तो? अच्छा, घर में आग लाग गई थी। ओहो, ये तो बड़ा, कितना के नुकसान होया? 1.5 लाख का? ये तो घणा नुकसान है चौधरी साहब। छोरे ने ना बताई मेरे ते। आए पाछे काम धंधे मर गया, यूं कोरबे देने हो रहे थे, उड़े चला गया। ओहो, ठीक है, बेरा लेवेंगे भाई, रिश्तेदारी का शौक क्यों है? अड़ी भीड़ में ना बेरा लेंगे तो फिर रिश्तेदारी नहीं। अच्छा, मेरा छोरा आया था उस दिन लगी है। ठीक। बाबू। अरे, ओ निकम्मे, कित जा रहा था तू? बाबू, म्हैस प्याण जा रहा था, अर वा म्हैस है ना भाज गई, अर वा मन्ने नहीं पाली। मैं सारे सामान तू कित था भाई? तू गेल्या म्हैस की क्यों ना भाज्या? हैं? बाबू, कितना क भाजूं न्यू बता, अर के बेरा वा क्या टलगी? मन्ने तो बड़ा ध्यान दिया था। म्हारे जिसे बूढ़े आदमी से तो भाज्या नहीं जावे, तू तो गाभरू था, हैं? तेरा किते यार दोस्तां गेल्या बतलाता होगा। बस तेरा तो यो ए बहम रहे है कि यार दोस्त, यार दोस्त। भाजगी, मन्ने ना बेरा कड़े गई है। इतरे ससुरे का फोन आया था। हाँ। तू ससुराल जा रहा था? हाँ, गया था। 3-4 दिन पहले, हाँ? अम्बे। अर ते ओ न्यू कहे चौधरी साहब, आके तेरा छोरा है ना, उस दिन आग लग गई हमारे घर में। अच्छा, मैं सीख लाया है उसके। भला तेरे अरे सीख ना लाया तो तू। सुने जागा। फिर तने बताई भी कोनी मेरे ते। के बताओ, हो लिया नुकसान ही बे, तेरे के बताए पाछे के मैं उनके उल्टा आ जागा। इसका मतलब तेरे करे होड़ खोटे सै ये। अरे बाबू, मैं ससुराल में जाके आग लाऊंगा, फिर कहूंगा तो तू मेरा दो टेकेगा। तू मेरी माँ ने लेण जाया करता, जब आग लाण जाया करता। मैं तो ठीक ठाक जाया करता, ठीक ठाक आया करता। फिर मन्ने कौन सा कचेड़ी करे बिना रहता कोन्या। कित तरह मना उल्टे खुट्टे का। हाँ, उल्टे खुट्टे। तेरा 5-7 दिन ना हो ले ना, इतना तेरा ना लाग ले ना दो चार छितरे, इतना तू मानना कोन्या। बाबू है, अपनी पाई बिना के मानना है? वो मैं इसने टोला में अरे। मन बेरा था आखिर मैं टोह ल्याऊं। कोई तन्ने टोह ल्याऊं मैं। जब धार लिकड़ेंगी, मैं इसने ले टोह के। बाबू, की टोह ल्याऊं, बता, मैं सारे का देख आज बता, जितने तो रोटी भी नहीं दूंगा मैं। हाँ, असल जाम का बीज हो ना, मैं इसने लेकर बढ़िए, ना तो तने बाहर के थम्बोड़े के, और इतने मारूंगा तेरे, तेरे ठीक सै, टोह ल्याऊंगा। हाँ। रोटी तो खा लेन देता, कसाई हो रहा है, भूख हो रहा। मैं इसने टोह के ल्या। ले आऊं। फिर मन्ने और चौधरी घर जाना सै, जाके बेरा लूंगा, और कितना के नुकसान होया है। दो रोटी तो खा लेन दे बाबू। और जब मन्ने बेरा लाग गया नी बातां का, तेरे करे होड़ काम सै उड़े आग लाई उड़े, तन्ने देख लिया, फिर तन्ने थाने पकड़वाऊंगा तन्ने। बाबू उल्टी बात करे, को ससुराल में आग लाया करे? ए, तू इसे से, मेरे भाग तो। चला जा। ओए, जब ये इसी औलाद हो जाए, पर, अरे, मैं से करण का से, कति म्हारा तो ये बेड़ा गर्क कर दिया बेटी चोद ने, ना किया के छोड़े, रिश्तेदारी के भी नहीं छोड़े इन्होंने। मेरे को पी रखा, जाओ सो मतलब। लोग बाग ले तो जा, बेरा ना क्या क्या में धास ल्यावे ही बग्गी ने। नो ना, थोड़ा बहुत पानी मारे कर, साफ करके खड़ी कर जा। अरे सुरजे। अरे हाँ। अरे के करे है? अरे तू तो बहुत भूंडा रे। क्या तै? उड़े गए थे, उड़े जाके रेड़ा रह गए, कद आया फिर, हैं? अरे उसकी तो मत बूझे, और पाछे बता ना दूंगा। बूझूं? पहले न्यू बता। मन्ने फोन करया जब तो चल आया क्यों ना मेरी गेला? लेकर तक चले गया मन्ने। अरे यार, पहले मेरी सुन ले, उसकी तो मैं पाछे बता दूंगा। मेरी भैंस देखी हो तो बता दे। मन्ने ना देखी तेरी भैंस, कड़े खो दी भैंस। आड़े बड़ रही होगी, देख। बेरा ना भाई, प्याण घाल्या था मेरे बाबू ने, और बेरा ना वा कड़े गई। मैं तो न्यू जसराने कने, रुड़की कने, सारे के देख्या, कित्ते भी ना पाई। कित्ते भी ना पाई? कित्ते भी ना पाई। अर भाई टूक दे ना कती, इतना भूंडा छो मारया था, दो तो मारे, न्यू बोल्या, टूक जिब मलेंगे जिब भैंस ले आऊंगा। न्यू कर ले। तो मानता तो कोन्या बात मेरी, दादा खेड़े का नाम लेकर फिर टोह ले, ठीक है? जब पाओगे दादा खेड़े के बिना कुछ ना पाओगे, तो ना गाम में पा जाएगी फिर। अरे पा जाएगी, ठीक है, मानना का तो है, दिल ते लेगा तो नाम है। ना पाई तो रे? ना पाई ते। अरे मन्ने सुनी उड़े तेरे हेड में आग भी लग गई, धक्के लग गए तेरे जब भाज्या है, हैं? अरे भाई, उड़े की मत बूझे, उड़े तो वा बात सै मेरी, वा बिरान माटी होई जो ना होती, ठीक है? आग तो आप लागी और बिला बटेऊ ना ला दी। और भाई, मेरी सासू ने तो इतनी भूंडी करी मेरी गेल्या, गाल कर धूपड़ और भाई धक्के मार के काढ दिया। क्यों? फिर धक्के मार के काढ दिया? मन्ने तेरे ते न्यू ना कही थी के भाई, अने बाहर भीतर जाके तो राम का नाम लेना चाहिए, हैं? अरे दादा खेड़े का नाम लेके उआ लिकड़ूं मैं गाम ते, नुआ लिकड़ूं के सुख शांति बनी रहे, घर में भी और बाहर भी, जित भी जावां हम उड़े भी। ठीक सै। ठीक है, ठीक है। इब तेरे दादा का नाम ले लूं, हैं? हाँ, दादा खेड़े का नाम लेकर फिर टोह ले। ठीक सै भाई, न्यू ना होगा काम, मैं तो इब हाथ जोड़ू हूँ, ए दादा खेड़े, मेरी भैंस पा जा, ना तो मन्ने तो है ना, मेरा बाबू रोटी नहीं देगा। अरे, सांझ ने जो दूध भी चढ़ाया ये। दूध कड़े चढ़ाऊं इबे, इब इतनी लाग बताओगा के? अरे, भैंस पाए पीछे दूध चढ़ाया होगा, मर जाएगा, घट जाएगा। अरे, उड़े जाना पड़ेगा पाया, वो मेरा बाबू बाइक लेता नहीं, ठीक सै, 2 घंटे लागेंगे। जा। ठीक सै भाई, चढ़ा आऊंगा, पर मेरी भैंस पानी चाहिए। रंगड़ तो रहना है, वो हैगा, वो है तो ठीक है, सही है, कहे गाम में। अरे यो टाइम सै, ना तो तू कितना बात मारे, ठीक है, टाइम खराब चाल रहा है। हांडे धक्के खाता। ओ दादा खेड़े, मेरी भैंस पा जा ना, मेरा बाबू रोटी नहीं देगा। ओ दादा खेड़े आले, ओ ये पागी। सही सुन ली दादा खेड़े नै तो, चल। अपने घर चाल ने, जागी। आई ऐसी तो पाई है। छोरा जा रहा भैंस टोण भाई, बेरा ना कोड बर आवैगा। सांझ होण हो री सै कती। बाबू। हाँ बेटा। टो ले आया मैं। देखिए बेटा। ना कुछ ना हो बाबू, टो ले आया मैं भैंस, अर इब अपनी धार काढ ले। काढ लूंगा बेटा, तेरा भला हो, ना तो तन्नै सांझ नै टिक्कड़ नहीं थे तेरे नसीब में। बाबू, टिक्कड़ टिक्कड़ के। हाँ। अर या के पावै? मैं तो सारे रोड़की पड़ोंगी सारी सीमा में खंड आया। वो जाट सूरज नहीं है, हाँ। वो फेट गया, बग्गी बाग्गी साफ करे था। उसने के मंत्र पढ़या भाई? उसने के मंत्र पढ़या, न्यू बोला, बोला दादा खेड़े आले की तू बोला हाथ जोड़ के गया था, ओहो। हाथ जोड़े है। ठीक। वहाँ हम तो कितना के मना मानते। ठीक है रा बेटा, सारे गामां में खेड़े खेड़े ही है, अपने पित्तर के मानना चाहिए। मैं तो बाबू ना मान्या करता, पर आज मैंने है ना सही अजमास के देख्या है। मैं न्यू कहूँ 10 मिनट भीतर भैंस खुल गई ना आँख तेरी? खुल गई। और बाबू, हाँ। एक बात और है, जब मैं ससुराल गया ना, हाँ। तो न्यू बता, जब कमरे में एकला सोऊं, को मेरे सहारे नहीं था, वा क्यूकर लागी? वो भी इसा का खेड़े का है वो है। जब हम गए ना, हाँ। जब हम गए, वो जाट सूरज न्यू बोल्या, सीम तै लिकड़न लाग गया जब, हाँ। बोला, हाथ जोड़न लाग गया वो, अक भाई, के मैं कहता होगा, इब हमने के बेरा? अर तै मैं कह रहा, के करे? बोला, दादा खेड़े की बोला हाथ जोड़ू हूँ, मैं इसे पाखंडा में हम ना बड़्या करें। तो वा भी उड़ै न्यू आग लागी सै। यो भी कोई चमत्कार था। देख ले बेटा, खेड़े नै अपणे मावस नै, चौदस नै, जो भी बार त्योहार आवे, जोत चढ़ा के आया करे और दूध चढ़ा के आया करे। दूध भी चढ़ा के आऊंगा, वो कह था, बोला, दूध भी चढ़ा के आइए। सब कुछ है बेटा। ठीक सै बाबू। हाँ, इस धरती पे देवी देवता, पुत्र, ये पित्तर सब मानने चाहिए। तो बाबू, इब तो मैं तेरी सारी मानूंगा, मेरी आंख भी खुल गई और काम भी करूंगा। फिर एक बाइक दवा देना है। दवा दूंगा बाइक बेटा। वाह बाबू, साची के? अगले महीने, सच्ची। हाँ, फिर तो ठीक सै बाबू, ले फिर तो तई चाय बना ले हूँ तै। हाँ, बना ले। ठीक सै बाबू। मैं धार काढ लूँ। राम राम जी, हाथ जोड़ के सारे बहन भाइयां नै, बच्चां नै प्यार, बिचल्यां नै आशीर्वाद, म्हारे तै बड्ड्यां नै राम राम जी। हमने जो नाटक बनाया सै तमने देख लिया होगा भाई, यो खेड़े की मानता के ऊपर बनाया। खेड़ा हर एक गाम में हुआ है, खेड़ा बहुत बड्डी मान हुआ है भाई, खेड़ा जरूर मानना चाहिए भाई। मान ले कि अपने गाम तै लिकड़े है अर तो उसने जय करके लिकड़ेगा, शुभ काम होवेंगे और दूसरा मिलण आला भी अच्छा व्यवहार करेगा। ये जो बना बना रह के नाटक बनाया सै, झूठ नहीं है भाई, बनी और बात है। जो भाई नहीं मानता अपने छोटे नै, दई देवता नै, भाई वो दुखी रहवै है थोड़ा सा। और जो सब क्या है ना, मान के चालै है, वो कहीं मार नहीं खाता। जो काम सोचा है जिंदगी में उसका वो बने है। मानता खेड़े की बहुत ही बड्डी है। जब खेड़ा खुश है, सीला है जिस गाम का, वो गाम में सुख शांति रहेगी भाई, बहुत कम नुकसान होगा। तो खेड़ा मानना चाहिए। खेड़े महाराज की जय हो। हमारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी।